जय सेवालाल भाऊ, आपण देख रे यूट्यूब चॅनल दमदार बंजारा प्रोडक्शन। ओ चॅनल पर एक नवीन व्हिडिओ लायो छू म, जे की आज खूप कॉमेडी हाळो छ, रोमॅन्टिक छ, हाशेर व्हिडिओ छ। हा व्हिडिओ तम पूर्ण देखो, आधे मध्ये काई व्हिडिओ कट करो मत। आणि जर व्हिडिओ आवडच गो तो लाईक करो, शेअर करो आणि सबस्क्राईब करे भूलोच मत। वर साइड एक बेल आयकॉन घंटी रच, हाव भी दाब नाको। तो व्हिडिओ पूर्ण देखो, नी आधोच देखो तो आधेम छोड दोचो, तो आधेम छोडो मत, व्हिडिओ पूर्ण देखो आणि सपोर्ट करो भ्या। आपणे गोर बंजारा समाज सारू एक नवीन वेब सिरीज सुरू करेवाळो छू और सारू मन खूप खूप सपोर्ट करो, तमारा सपोर्ट मन खूप जरूरत छ। जय सेवालाल। ए मारी फुंदी, पाटी घाल दनी मांदी, भूक लागीच मांदी। ए मारू हुशिया, मारू लाडेरो हुशिया, ए मारू हुशिया, मारू लाडेरो हुशिया। मम्मी बाटी दनी, मम्मी बाटी दनी, भूक लागरी। कोन काई भूक लागरी बेटा तमने ना, हाल बाटी चुल्लो केदी कोनी म, तम दीदी तो आज ही गोदेम छ, आज एक पेटेम छ, कुकर काई झेलू तमेन म का बेटा? हाँ, तार दादा दादा काई बुढ़ापणेम जवान हेरे तो वो भी। काई डोकरी जाड़ी थोड़ी पर मदद करे लागो, क मार बोडी न काई घड़ा काई कोनी, अन खुशाल ना गाना नाच रे तो काई कर रे तू? याडी भगवान, काई कर रे याडी, ये डोकरा है न डोकरी है याडी, बुढ़ापणेम काई जवान हेरे याडी। काय करू हा? अरे, अरे, बेटायचं लगवली। याडी, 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 काई कर रे याडी? तमेन की बुढ़ापणेम भी हीरोइन याडी। बापून तो देखो ये तो। काई कर रे बेटा? अरे, बापून तो देखो, याडी काई कर रे तो? हाँ? अब अवघड हे गो। अवघड के अवघड, तम बुढ़ापणेम हीरोइन न बनान देख रे याडी, तम काई बात करो तो? आवगी काय बाटी नंगा, पाटी नंगा, काय छोड दिनी। हाव डोकरा मर गो तो वने मैदान वडी फेक देती। डोकरा वडा नाही, छिचा भुकेती मर रे, कळो कोनी तो ना, बाटी नंगा करो करन। याडी, तम काई किदे के तमेन मालूम छिता काई? अरे डोकरा रे, गत कुन्ना के तम नाच नाचन तम के भुतड़ी ना लगी थी, सारी भूल गया तो तम तो। हाँ, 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 हाँ। मार नाचे पर तो चिड़ी जी तोन वाटत कि मैं भूख डोकरी ना लकड़ी लेन बेच जाओ करन ताई। हाँ, परभातीरो चिया छे, चुलेम अंगार छे, डोकरा भुकेती आई डारो तो तोने माई छे, जब नाचेर आवड़ तो नाचू करे दिए रोनी। एक तो बिचारे की छोरी जाय में थी तोने मना मुंडो दका वाटी ने राम प्रेम मना मुंडो दका दिनी। याडी परभाती बीपी वाढीच, एक तो खुन्ना के, खुन्ना के, आणि परभात उठत निस्ता नाचच, आणि खुंदरीच म्हणा, आणि बोडी जो रामप्रेम उठत बोडीला लागायचं। काय मागायचं काय नाही, एक तमाशा म्हणतात छोड्या जाऊन पकडला नाही। हाव बापू, छोड ना ये डोकरे दमच आम्ही काही काम करत तू, मार तीन तीन बोबडा समाव लागे नी, काही करू लागे नी, खुशाल मार नाचू करत का हिरोईन नाही। काही वाटे नी के डोकरे छोड ना, सारे लोक तांडे, लोक सारी नाम पाड़ रे, आपे न तमे न तुम्हारी दूध जारी सारी, ये छोड ना जा तमाशा आम्ही। हाँ, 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 आवगी भले मने तमाशा मेले ना, हाँ? छोरी सुरी नाही, छोरी बक्क भली जण मेल दिनची, आणि मने किती तमाशा जाव करन ताई, छिकाई तर ना एकांदी ग, छका एकांदी ग, दार भरी तो छोरी जण मेलची तू, आणि मने तमाशा नाच किती, तारे टेन्शन रे वाटी राम प्रेर उठन ताई मजको, मने खुश करे सारी कत नाचू चुकत काय, हाव भी तो न जमेनी, एकांदी 60 जणी हेती, एकांदी 16 जणी हेती, एकांदी खिलार काढी हेती, जळला की खाट भरी, आणि मने किती तमाशा नाचा करन, छकाई तर नाही काही कळा। ये ना ले जाता है ओडवर मारे फेकिया, ई नचा मन मार घरे माई, छोरी कालत बळलेरी। देखो रे बाबा, हे काय बरं पुढे लागला तू घेणं देणं? हा? तू काय आपल्या हातच काय? देव, देव, देव तू लिहिलं नाही। जे आपण किस्मत आहे नाही, काय हातून झाडं घाला आता। बोले लगे काय बोले शांती? बोले लगे। पण आपल्या हातच काय? मग कुकर हे मन भगवान दे रे ते मग ले रे ते आडे। वर काय काय डोकं येऊन थोडं बस आता, चल, बस। ए, ढावलो बंद करो। हात अजाबात करो मत, ढावलो करो मत। किंवा समजा सवना, अजाबात बोलेर बाजू लेन ताई मार सांगती बोलेर छे तर। केर चुतो ना। तीन तीन छोरी जण मेलली रे, जको मेलली एक पोट्या काढी कोनी। अन रोवरीची उठन ताई बाटे ना कर। अन रोड छे देखो उड़ जान ताई। बोले कर जरा बेटी नी तो देखो बस मारात्रा कोई वाई छे। एक घरे घरे दुकोनी। ए, उठ, हो घरे माई। राम प्रेम माई करे लगी नाद। काय करू याडी, 3 दिन पगू तोरा लव कुकर याडी बा। मन पेयेर शोक छेई, पिरोचू छोरा पैदा करे वासु। मन पियेर शोक छेई, पिरोचू छोरा। लाग रे वासू। मार याडी बापेन खुश करे सारू, पीरो छू छोरा साडे सारू। ए बापू सेवालाल महाराज, सारीर पदरेम दिनो तो छोरा, मन बी एकांदी छोरा दे दो तो काई फरक पडे तारो? बापू सेवालाल महाराज, तारेम जर कदी सत्व हे, एकांदी मन बी दे। चिंगरारो चिंगरी बनायो। निगोर हमार बी घरे एकांदी चिंगरी चिंगरा बनाना। वतरा उपकार हे जाय तारो। याडी जी भाळो कदो गो मा याडी कटकट। मन छोरा जणो, नितर तार बीरेन हाकाल देऊ, मारेन भणका देऊ। त्रास सहन करू बापू सेवालाल महाराज। मार आवाज सामळी जर कदी आरी हे तारू। चिंगऱ्या देना के एकांदी चिंगरी चिंगऱ्या बनाना बापू सेवालाल महाराज। सपना। ए सपना। ए निदान मा, सपने मत मत आती जो। एकांदी दान खरो खरो बी आ जाती जो, कत छी तू? सपना। आगो याडी बेवड्या। काई करू याडी? उ डोकरी सारी जीव खागी बोल बोलन, आजी तू आगो काई पिताणी, अब तू बा सारी जीव खाजो। का रोरी छे? रामपुर, रामपुर मी का रोरी तू? मुंडो गंधार लगारी छे की मन? का कोई मरगो छ की तारो रोरी छी, ढसुक्या फुलारी छी आता? तमने तो लागत है कि आम मर जाणो, आबेज थोड़ी तमारी याडी बोली। अब तम बोलो तो कब करू मा, काई करू? तीन तीन चार चार छोरी छ मारो आणि छोरा कतीची लावू मा? ए सपना। कतरा पेट मोठा आवचे, आठवो महिना चालू छ। खरी पेटे माई कळे निकळरी छ। मन कच काई छोरा पैदा करेनी करन। हे बोले छोरा पैदा, ओनो छोरा कोनी ह्यो करन, अब म छोरा काढूचू। हा। अरे, त्रास होतो। बुढापणे माई छोरार नाम हेतो करन ताई। अब डीजेवर हेगी छू, आठवो महिना चालू, तांडरो एकच मररो। काय हुआ सपना? ए सेवा भाया, ए बापू तोन टांडरीन देर केतो मा, मारी याडी के हेगो आसो। अब तो मरे पडेगी मा। आंगा तो दारू पी पी सारी फेफड़ो सड़ालो तो दारू एंट्री पिता मरणू पडे। याडी, मा असं काई कमाल करना की बेटा, दोई जणा मना, तू चोरी तो कर रे तो, तो ना अतरा जण छोरा हेरतो कोनी, म देवेन पगू पडी, राते ना मन छोरा पे गद्दी जा रे, छोरा खाओ चापड़े ना, मन चोरी नाही देख रे तो सब, तारा पेट पेला उडी जा, मन त्रास हेरोच। ए बा, बा, आंगडी, आंगडी। एवढे, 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 एवढे। काय की? चमत्कार काय होई? म तो रातेन दारा भेटतो, सारी रात ओढी छू मा। राते मन काय होई असो? हा? अवघड काय हो, बुढापणा काय होई? बुढापणा काय जाई, मला करता येतो। अरे भवानी, कती लाई राते माहिती तू? सारी रात तो माझा दारात छो। अरे सेवालाल महाराज दिनोचो। अरे का मन सब चोरी नाही देख रे तो? तोनच कुठे ना हो सेवालाल महाराज, बोडी ये एकला एक तीन छोड देना गेलं, कोणा छोरा छे का? आणि बुढापणा तुझं हाय करलं नाही की? बोडी पाप कर मेलीच, मग पुण्य किती तुझं सेवालाल मन छोरा दिनोच। कशा छोरा दिनोच म्हणजे ते तो?